येरी गंटेर तारीफ करच। म गंटेर तारीफ करूनी, जग तारीफ करणो। मार गंटेर आवाज आणि हेडनेर आवाज। गंड गंडच वच, हेड हेडनच वच। गंडेर आवाज सही। आवडी गोंबरे माहून आवाज निकळणो, नत्र काम करणो, खायरो काम काव शाणो। तू हांडी गुड्या घर घसम घस। दुनिया चल लगे श्री राम के बिना, राम नहीं जाएंगे हनुमान के बिना। ए, सापळ हानू छे, येर कू पाडू छु दे मा। गोरमाटीम कू पाडू छु। हाव। याडी चालेनी सेवालालेर बिना, सेवा चालेनी सेवालालेर बिना, याडी चालेनी सेवालालेर बिना, सेवा चालेनी सेवालालेर बिना। आणि नाही, काही मत तरी। तू हिंदी पाडेची शेवट न पकानु डबलिंग करणो। येन कच भजन जना हेटे वाला पागलच। सावय। सारे। राम जायनी हनुमानेर बिना। राम जायनी हनुमानेर बिना। मोटो मारुती बी आरोच कच। दिगरेच, हम केरेच बा। मन तो मालम छे, म तो केरो छु जाऊं केना। अब दिगरेच, दिगरेच केना थोबाड मेलेच। का? हॅलो, ए सच्याबर, इरे मारुती बी आरो छ, तम कतरा सच्याबर तो, पटपट जल्दी आओ। ए मत बोला था का, बहुत जान तैयार रहता। पट जल्दी आओ, गुड़ी पर से आओ तमा। हा, दिगरेच कच जे लगा, आया लगा सेवालालेर एक नानकीस बोलू छु। काका तो सेवालालेरी ज्यादा बोलू छु। म वो गाना रमाई, रमाई पाडेर मन इंटरेस्ट लागेनी श्रीकांत। तू जरा ध्यान दे और राती हेट पाडेरो चालू करना। का? कसे जारो भजन पाडेर एक हमार भीमराव छ तमार माई। वो पाड़े छ, दी कडीर ज्यादा रच भजन या तीन कडीर हनु रच। फिर भी तम एक विचारे ती पाड़े रहो, हो कोनी काई? मारे सेवियान आए री वे, ए याडी तोर खाए री वे। मारे सेवियान आए री वे, याडी तोर खाए री वे। काई खायरी वेळ को तो गराशा सांडेर खागी, भाळा भाईन खागी, 3755 गौदन खागी, सेवालालेर आयर वेळच बी कोनी। आणि एवढी याडी खायर चालू केली जना कच। मारे सेवियान आयरी, आयरी। तेरे सारू कच याडी, तारो भक्तिरो कसो छे खेळ, सेवान थोडा आयन वेगीच वेळ। सता मत वो ना, तरी याडी मनेन तयार छेनी। जना कच कतरको मनाऊ रे बा, मानेनी रे।